जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ मखना भाजी अउ मखना के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, मखना भाजी अउ मखना के लोवा के साग जब एक साथ बनथे ना, तो ओकर स्वाद एकदम बेहतरीन होथे। अउ ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध साग में से एक हरे, भाजी में से एक हरे। बहुत समय से कमेंट आत रहिस हे कि दीदी, मखना भाजी अउ जो मखना के छोटे से लोवा होथे ना, ओकर साग ते बना, तोर चैनल में नहीं है करके। तो संगवारी हो, जब भाजी मिले तो लोवा नहीं मिले अउ लोवा मिले तो भाजी नहीं मिले, ऐसे ही होय। तो आज दोनों संगे म हे, तो चलो फिर आप मन बर मैं बनाता हूँ आसान विधि के संग म। तो एकरा देख सकत हो आप मन हा, एकदम देसी वाला भाजी मैं तोड़ के ले ले हूँ। देसी एकर सेती बोलत हूँ संगवारी हो कि ये भाजी बिना खाद के उगे हुए हे अउ बहुत ही प्राकृतिक रूप से उगे हुए हे, तो एकर स्वाद भी बेहतरीन हे। तो देख सकत हो संगवारी हो, ये भाजी ला मैं ले ले हूँ उल्हा उल्हा पान ला, एकदम नरम नरम ला। नरम नरम वाली भाजी के स्वाद बहुत बढ़िया लगथे। तो चलो फिर सबसे पहले तो भाजी ला मैं अच्छा से निमार डरे हूँ। अउ ये लोवा रिहिस मोर कर, तहू ला मैं काट दे हूँ। लोवा हा संगवारी हो एकदम नरम रिहिस हवे, तेकर सेती मैं एकर छिलका ला घलोक ले हवं। तो चलो कैसे बनाना है मैं आप मन ला बतात हूँ। सबसे पहले तो भाजी ला मैं बहुत अच्छा से देख ले हूँ अउ ओकर बाद संगवारी हो एकरा भाजी ला मैं हा काट देत हूँ। आप मन हा हाथ म भी रगड़ सकत हव, ये बहुत ही नरम भाजी हे। अउ हाँ, बहुत झन मन हा एमे जो नस रहिथे ओला निकालथे संगवारी हो, भाजी के जो रेसा रहिथे ओला, पर ये नरम भाजी हे, एकर सेती मैं नहीं निकालत हूँ। अगर आप मन ला निकालना है तो निकाल सकत हव। तो सबसे पहले भाजी ला एकदम कुची कुची काट लेबो अउ एकर चूल्हा म आगी भी मैं धरा दे हूँ। चलो फिर संगवारी हो, कढ़ाई गरम हो गई है, एकरा जरूरत के हिसाब से तेल डाल देबो। तो एकरा लगभग 2-3 चम्मच मैं तेल डाले हूँ। तेल ला अच्छा गरम होन देथन। अउ भाजी ला मैं पहली भी धोए रहे हूँ अउ काटे के बाद फिर से मैं ह धो हूँ। तो ये देखो संगवारी हो, बहुत सारा एम लहसुन जाही, सूखा मिर्ची जाही, हरियर मिर्ची जाही। तो संगवारी हो, मिर्ची के मात्रा भाजी में मैं थोड़ा तेज रखता हूँ, काबर कि थोड़ा चुरचुर वाले साग भाजी में अच्छा लगथे। तो ये देखो आप मन हा, अब मैं डालहूँ एमे लोवा। लोवा ला अच्छा से भूंजना है। वैसे लोवा नरम होथे, तेकर सेती ये ज्यादा देर भूंजे के जरूरत नहीं रहे, जल्दी ही ये ह पके बर लग जथे। तो एकरा संगवारी हो, बढ़िया से एला मैं भूंज देथव। अउ देख सकत हव आप मन ह, हमर मिर्ची, लहसुन, ये सब तो बहुत अच्छा से पहले ही भुंजा गे रिहिस हवे। तो बस नरम हो जाए लोवा ह, तब तक के एला भूंजबो। ओकर बाद एमे जाही संगवारी हो टमाटर। आप मन एमे दाल भी डाल सकत हो, चना दाल भिगा के। तो एकरा मैं अब टमाटर डाल दूहूँ। लगभग चार ठो टमाटर मैं काट के ले हूँ। अउ टमाटर डाले के बाद संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, एला मैं ह खो दूहूँ। अउ ओकर बाद एमे जाही स्वाद के हिसाब से नमक। बहुत ही सिंपल से रेसिपी संगवारी हो, अउ सिंपल में ही स्वादिष्ट बनथे हा। तो ये देखो, नमक जाही स्वाद के हिसाब से, थोड़ा से हल्दी जाही, बस। एकर अलावा अउ एमे काहीं चीज नहीं डालना है, एकदम सिंपल ही ये बन के तैयार होथे। तो एकरा एला हमला अब खो देना है। देख सकत हो आप मन ह, सब मसाला ला मिला देना है। ज्यादा देर इंतजार नहीं करना है संगवारी हो, बस ये थोड़ा से हो जाही ना, ओकर बाद तुरंत ही हमला एमे भाजी डाल देना है। काबर कि भाजी के संग म हमर जो बाकी के लोवा आधा बचे हुए वो अउ हमर टमाटर भी अच्छा से पक जाही। तो एकरा देख सकत हो, भाजी ला एकदम पानीच पानी नहीं डालना है संगवारी हो, नहीं तो एकदम पानी हो जाथे। भाजी ला मैं ह छन्नी म रख दे रहे हूँ, जेकर से ओकर पानी झट गे हे, अउ ओकर बाद फिर मैं डाले हूँ। आप चाहो तो तोप सकत हो, अउ तोपे से भी पानी बहुत सारा छूट जाथे। तो ये देखो आप मन ह, थोड़ा ही देर में जब मैं देखे हूँ ना, बढ़िया भाजी नरमा गे रिहिस हवे अउ हल्का फुल्का पानी छूट गे रिहिस हे। हल्का फुल्का पानी एकर सेती छूटिस हे, काबर कि मैं भाजी के पानी ला पहिली ही झटा दे रहे हूँ। आप मन अगर तुरंत धो के डालहू ना, तो बहुत सारा पानी पानी हो जाथे अउ ओला सुखाए म समय लगथे। तो एकर सेती आप मन भी भाजी ला पहिली छलनी वाले बर्तन जो आथे ना, ओमे रख दो, फिर वो झट जाही, फिर डालहू। तो एकर देख सकत हो संगवारी हो, लोवा, भाजी अउ मसाला ला बढ़िया से मैं मिला देथव। अउ बस पानी के सुखात ला हमला एला पकाना है। अउ एकदम सिंपल तरीका से देसी हमर छत्तीसगढ़िया भाजी बन के तैयार है, जो कि लोवा संग हे। एकर स्वाद बहुत बेहतरीन लगथे। आप मन बनाथव कि नहीं, या आप मन बना के खाओ कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ। मैं तो बहुत घाव खाओं संगवारी हो। आप मन बर ये देखो, आप मन के कमेंट रहिस तो रेसिपी भी आप मन बर लेके आ गे हूँ। जब पूरा पानी सूख जाही तो हमला उतार देना है अउ परोस देना है। तो ये देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के स्वाद, बहुत ही कम मसाला मिर्च, बहुत ही कम समय में बनने वाला साग हरे, जेकर स्वाद बहुत बेहतरीन होथे। त अभी मखना भाजी तो मिलत हे संगवारी हो, आप मन घलोक बना के देख सकत हव मोर ये विधि के संग म ये भाजी ला। अउ बहुत झन मन ह नइ जाने, जे बहिनी मन ह बाहर से मोर सब्सक्राइबर, ओ मन भी जरूर से एला बना के देखो। तो ये देखव, बन के तैयार हो गे हमर भाजी हा। एकदम देसी तरीका से बनाए हों संगवारी हो, तो स्वाद भी बहुत बेहतरीन रहिस हे। जैसे कि मैं कहेंव, आप मन एमे दाल भी डाल सकत हो, ये आप मन के इच्छा है। तो चलो फिर आप मन बनाओ, खाओ और अपन अनुभव ला हमर कमेंट बॉक्स में बताओ कि कैसे लगिस। धन्यवाद यहाँ तक देखे बर।